के किसे आगे नी खोले। मेरी माँ 70 राज लको री थी, चारे पै आंसू नी झलकण दिया उसने, पर भीतर ए भीतर रो री थी। घणे दिन तै बुखार चढ़्या करदा, मेरी माँ हॉस्पिटल में एडमिट हो री थी। बहुत महंगा हॉस्पिटल था वो, जिसमें तै मेरी माँ की दवाई चाल री थी। कदे कुछ हो ना जावे मेरी माँ का, मेरी एक एक नस हाल री थी। अर चाल रही थी सांस मेरी माँ ने देख के न, दुआ भी मांगी थी मेरी माँ ठीक हो जा, भोले के मंदिर में माथा टेक के न। अर मेरी बहू ठीक होणी चाहिए, मेरा बाबू नू डॉक्टरां तै कहा करता। मेरी बेबे घर संभाले थी, मेरा बाबू काम पे जावे था। मैं मेरी माँ धोरै 24 घंटे हॉस्पिटल में रहा करता। उस दिन मेरा दिमाग बेरा नी कित गलत ख्यालां में जा रहा था। मेरी माँ ने भी भूख लाग री अर मन्ने भी। मैं रोटी लेण घर आ रहा था। रोटी बनाण में मेरी बहन ने देर कर दी। मखा बना ले, इतना मैं नहा आऊँ। नहा नू का न जिब आया मैं, मेरी बेबे ने रोटी बना के टिफिन में पैक करके धर दी। फिर मेरी ताई अर तै मैं मेरी माँ के हाल बताण लाग रहा था। लेके ना रोटी मैं हॉस्पिटल कानी जाण लाग रहा था। थोड़ी ए देर में मैं हॉस्पिटल में पहुंच गया। देखी भीड़ जिब मन्ने हॉस्पिटल में, मैं तो बहुते गलत सोच गया। जिब भागा भागा गया मैं मेरी माँ के कमरे कान्या। दो नर्स पेशेंट के बारे में बात कर रही थी। भीतर जाकर ना होश धोले हो गए। होशां में सांस थम री अर मेरी माँ मर री थी। अर उस दिन के बाद मैं अर मेरी बहन बहुते ज्यादा रोई है। अर माँ की कीमत उन तै पूछो जिन्हें बचपन में अपनी माँ खोई है। आपे रब्बा बड़े जरूरी, एवें किते लकोवीं ना। इक्को अर्ज आ सुणी दातेआ, माँ किसे दी खोवीं ना। उच्ची हस्ती छो नी सकदा, रब माँ तो वड्डा हो नी सकदा। तू होर कोई रिश्ता मो नी सकदा। जोर बथेरा लाउणा मैं सुपने दे विच।